रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। म्यूजिक बाय पीएम बिहारी। रहा ही इतना कलहवा कर लेना छौड़ी हमारा से बियाहवा। काहे तू कर रहा ही इतना कलहवा कर लेना छौड़ी हमारा से बियाहवा। आओ कर लू कदे कहीं में नंबर 1 बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा। देखे में लागेला साउथ के हीरो ओरा सोझा बाटे सबके हुजीरो। छोड़ी हमारा पे दे ध्यान काहे नैना से चलावा ही बान। हमर दिलवा के उहे धड़कन बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा। पीएम बिहारी हकई हमर जान रे ओकरे प हमर हकई दिल पूरा बहन रे। गुडू राइटर गोही गोला ओकरा के भी लभियो बोला। हमर गोलिया के उहे तगन बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा। हाय औरंगाबाद के लइका